जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। पीएम मोदी भारत के क्लाइमेट चैलेंज ले निपटे बर दुनिया ला विशेष ध्यान दे के करिन आग्रह। उत्तराखंड म 8 मई के सुबह 6 बजे ले खोले जाही बद्रीनाथ मंदिर के कपाट। लता मंगेशकर के हालत बेहद गंभीर, ब्रीच कैंडी अस्पताल पहुंचिन राज ठाकरे। यूपी म कांग्रेस के तीसरा चरण के मतदान बर स्टार प्रचारक के लिस्ट जारी करिन। हिजाब रोक मामला म कर्नाटक के कलबुर्गी म प्रदर्शन हे जारी। यूपी म 7 फरवरी ले दोबारा खोले जाही स्कूल कॉलेज, कोरोना के तीसरा लहर म हुए रहिस बंद। पंजाब म पांच बार के पूर्व सीएम प्रकाश सिंह बादल के बिगड़िस तबियत, मुक्तसर ले चंडीगढ़ पीजीआई करे गइस शिफ्ट। जम्मू कश्मीर अउ पंजाब म भूकंप के तेज झटका, पेशावर, इस्लामाबाद म डर कर घर ले बाहर निकलिन लोग। रायपुर पहुंचिन सिंधिया ह राहुल ऊपर करिन पलटवार, ज्योतिरादित्य बोलिन, "मोर देश एक हे, एक परिवार हे।" राहुल ह कहिथे, देश ला दू भाग म बांट दिए गए हे। बसपा म सीएम योगी के सामने गोरखपुर ले ख्वाजा शमसुद्दीन ला मैदान म उतारे गइस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।